कारवार तालुक्या भितर माजाळी ग्राम ह्या माजाळी ग्रामा भितर प्रत्येक वर्षाक परंपरेप्रमाणे महाशिवरात्री ही उत्सव साजर करतात। तर तसेच ह्या बावळ ह्या माजाळी भितर ह्या बिचाचेर कमीत कमी म्हळ्यार 7 पालखी हिंगा येतात। तर प्रामुख्यान 7 पालखे भितर अस्नोटी, कोळगे, व्हडल मुडगेरी, आंगडी, वसाळे आनीक रामनाथ आणि महामाया अशी ही 7 पालखेचे हिंगा आगमन जाता। आणि तसेच ह्या 7 पालखे भितर प्रामुख्यान महामाया आणि रामनाथ हिंगेले भाव भयणीचे हे नाते आसा आणि त्या पालखेक हिंगा खूप महत्व उरता। आणि त्या पालखे हिंग घेऊन सगळे देवा लोकांक दर्शन जाल्यानंतर सगळे भक्तगणां मेळ्ळ्यानंतर ही येत असताना एक लायनीत दोन्ही पालखी येतात आणि परत वयत असताना एक लायनीत हिंच्यान रामनाथा कडेन पालखी वयता, दोन्ही पालखी समांतर रेषेत। आणि थंय रामनाथा कडेन गेल्यानंतर महामायेक परंपरेप्रमाणे एक पवन घालचे अशें पयले पासून पद्दत आशिल्ली। आता बी ती पद्दत अजूनही आसा आणि ती एक फळ रुपान नाल्यार आनी कसल्या वस्तू रुपान ती पवनाची पद्दत अजूनही परंपरा ती रामनाथ महामायेक दिते आसा। आणि पालखी जेन्ना रामनाथा कडेन पावल्यानंतर जेन्ना भावागेच्यान तेका भयणीक घर वयत असताना ती पालखी एकदम झड जाता आणि तेका भावागेच्यान वयत असताना बरें दुःख दिसता आणि ती पालखी उठोवन वता असताना खूप झड जाता। आणि हे आमकां तेजे नॉलेज खबर आसा, कित्याक पालखी हे देसाय प्रामुख्यान घेवन वयतात हिंच्यान महामायेक हिंच्यान रामनाथा कडेन येतात आणि हिंच्यान परत देसाय घेवन महामाये कडेन वयतात। असो हो महाशिवरात्रीचो उत्सव प्रत्येक वर्षाक साजरो जाती आसा। आणि आजच्या दिसा दिवस हिंगा पालखे कडेन यजमानी म्हळ्यार पुजारी यजमानी हे देसाय उरतात। आज फक्त ही पालखी देसाया खातीर उरता, रामनाथा देसाय महामाये देसाय खातीर उरता। आणि असो हो उत्सव एकदम आनंदात साजर जाला आणि प्रत्येक वर्सा हो जाती आसा आणि हेच्या पेक्षा जास्ती बी लोक हिंगा येते आसात। मी महामायेचे देसाय परिवार बंधू आणि आम्ही महामायेच्यान पालखी घेऊन असे शिवरात्री येत असताना आम्ही महामायेच्यान येऊन आम्ही विघ्नेश पेड म्हणून का रामनाथ देवळा कडेन आसा थंय रावतात। तेन्ना आमकां देसाई मानाचेर आमकां रामनाथ देवाचे देसाई आणि आमगेले देसाय येऊन आपोवन घेवन वचचे अशी प्रथा मान सन्मान करून आमकां रामनाथाक व्हरतात। त्यानंतर आमगेले थंय वचून रामनाथ रथाचेर उरतात, ती रथा वयली पालखेत घेवन आमचे बरोबर मागीर येवन घेवन आमच्या विघ्नेशा पेडाक ह्या महामायेची पालखी आणि रामनाथ पालखी बरोबर समुद्र स्थानार येतात। आणि येवन आमी हिंगा बसून घेवन आमगेले देसाय परिवाराचे बंधू आमगेले सगळ्या भक्तगणाक प्रसाद दितात। अशी आमगेली प्रथा हिंगा चलती आसा। प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्या वर्ष महाशिवरात्री निमित्ती ते शिवरात्री उत्सव जातात। तसेच अमावस्या दिवस समुद्र स्नान म्हणून करतात। तसे माजाळी ग्रामात हे 7 ग्रामाची पालखी येऊन हे समुद्र येळ्यार मेळटात। महामाई आणि वसाळी, मुडगेरी, अंगडी आणि अस्नोटी, कोळगी सदैच समुद्र स्नान करून घेऊन देवाक आमान पडी येऊ आणि पिंड प्रदान असे करचे एक पद्धती पहिले लागून वय वडील लोकांक ते मान दिवसाठी ते पहिले लागून चलिल्ले आसात। तसेच ह्या प्रमाण सुद्धा यावर तसेच करून घेऊन येयले आसात। तसेच हे ग्रामात सगळे लोक येऊन देवा मेळणी घेऊन उत्तरोत्तर वृद्धी येऊ म्हणून देवाक मागून घेऊन वतात। दर वर्साक रामनाथ देवस्थानाक उत्सव जाता, समुद्र स्नान म्हणून उरता। समुद्र स्नाना भितर 7 पालखी देवाला येतात, मेळणी घेवन सगळ्या बरें दिसते आणि ल्हान बीन घेवन सगळे लोकांक बरें जाता। सगळे लोक खूब लोक हांगा येवन घेवन फॅमिली सगळे लोक येवन घेवन न्हातात आणि सगळे
एन्जॉय करू जरा बरें दिसता हांगा. हांगा बिचार हांगा खूप मजा केली, एन्जॉय केली. आम्ही ॲक्च्युली फर्स्ट टाइम हांव लागला पण फर्स्ट इयर वॉज व्हेरी नाईस. सो आय एन्जॉयड इन दिस. खूप मजा येता. फर्स्ट हांव नाव लागला त्या पण मला खूप मजा येता. शिवरात्रीच्या अमावस्ये दिवसाक श्री रामनाथ देव आणि श्री महामाया देवी हिंगा आमगेले समुद्र किनाऱ्याचेर दोगी लोक भाव भयणाले हिंगा भेट जाता. ते पळोवसाठी आमी हिंगा आनंदी आमगेल मन जे की काम सगळे दवन घेऊन ते पळोवसाठी भाव भयणाले पळोवसाठी आनंदात आमी हिंगा येतात. सगळे लोक शिवरात्री हेच्यानं शिवरात्री लागून आम्ही चड पयसाल्यान येतात. हांव बेंगलोर आशिल्लो आनी आशिल्ले म्हगेले फ्रेंड्स भायर भायर उरतात. बट शिवरात्री आमगेले मेन तेज लागून आमी येतात देवासाठी, देवाला आशिर्वाद घेवसाठी आनी आमी येवन भरपूर एन्जॉय करतात ह्या दिसाक. आनी तेच आमी हांगा समुद्र स्नान करून शिवरात्री उपास बिपास करून आमी सगळे बरे करून आमगेले रामनाथा कडेन पावतात. Thank you.